ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। अरे यार भाई बच्चू, कहाँ है? निकला ना यार। हर पाती एमन के वही काम है बे। साले मन अगले पाती भी असने पिकनिक जाबो कहिके आगू ले बला ले रहिसे। अउ पूरा घोर घार के 12 ला बजो दे रहिसे। अउ इहू पाती उसने करत हे। साला करिया, तैं अतका काबर फिफियात हस? जाना माना तोरे बर डौकी देखे जावत हन कस। साला हो, डौकी काकरो बर देखे जान, लेकिन तुमन असने लेट करिहा बे। हाँ यार अच्छू, जल्दी करा भाई, तुमन कतका लेट कर देथा। रुक ना यार दाल वाला, ये दे फॉग के सेंट ला लगाथँव तहाँ निकलबो। अरे यार बच्चू, तुमन काबर अतेक ताय के मरत ले तियार होथा? डौकी तुमन बर नी, मोर बर देखे जाना हे। तुमन असने लेट करत रहिहा त इहू रिश्ता हा हाथ ले निकल जाही कस लागत हे। त साला दाल वाला, अतेक ताय के तोला चिंता हे, त तोर बाबू मन ला लेके जाते रिश्ता देखे, हमन ला काबर लेगत हस? आ यार अच्छू, गुस्सा काबर होथस भाई? आ यार भाई अच्छू, मोर बाबू मन संग गेहेन, लेकिन ना, ओमन के लायक एको झन टूरी नहीं मिलिस। त साले दाल वाला, टूरी ला तैं ह शादी करबे कि तोर बाबू मन करही बे? बाबू मन के लायक नहीं मिलिस कहत हस। मोर कहे के मतलब ए भाई अच्छू, मोर बर टूरी खोजत खोजत मोर बाबू मन के जूता ह खिया गे। जिहाँ ला रिश्ता देखे जान ना, उहाँ ला एकदम मस्त मस्त टूरी दिखाए यार। लेकिन हमर बाबू ए मन हरे लेसुक। मोर बेटा ह दाई बेचथे कहिके ए मन ह आती टूरी छांटत रहिसे। अउ अभी के डेट में देख ना, मोला डौकी नहीं मिलत हे यार। अउ अभी के स्थिति मोर ऊपर ऐसे आ गे हे कि कोनो डोकरी मिलही ना शादी करे बर, तिहू ल कर लहाँ मैं। हाँ? ओ दाल वाला, पूरा भारी बैग वाग धर के आगे हस तैं ह तो। अरे यार बच्चू, एमा क्रीम पाउडर धरे हँव भाई। ओ सब तो ठीक हे, तोर बाबू अम्मा ला नहीं लेगस तभो बन जाही, लेकिन गांव के एको झन सियान ला लेके जाना रहिस तोला। अरे तुमन चिंता मत करा, हबीबी अउ मुनीम ला कहे हँव जाए बा, लेकिन साला मुनीम हा 500 रुपया मांगिस हे जाए के सेती। अउ अपन रिश्तेदार हा एक झन लड़की हवे, ओला देखे जाबो कहिस हे। अबे त तो ठीक तो हे रे दाल वाला, मुनीम खुद अपन होके लेगत हे, मतलब रिश्ता फिक्स होबे करही। हाँ यार अच्छू, तुमन कहत हा तसने छोड़ भाई, महू 2-3 साल होगे डौकी खोजत, डौकी नहीं मिलत हे, फिफियात हँव कि शादी करे बा। अरे दाल वाला, डौकी नहीं, टूरी खोज टूरी, ओहा शादी के बाद खुद डौकी बन जाही। हाँ? आओ, चला ना बेटा हो जल्दी। अउ कतका बेरा करिहा? वे अला मियाँ, अच्छू बच्चू, चलो जल्दी करो रे बाबा। मियाँ, इधर टेम्पो जाने के लिए तैयार हो गई है। हाँ, हाँ, चला, चला, जल्दी चला। ओ दाल वाला, त आज तो तैं बहुत खुश होबे। आय, आय, अच्छू, खुश तो बहुत हँव, लेकिन अगर रिश्ता फिक्स होही ना, त ज्यादा खुश होहाँ। बेटा दाल वाला, मोर रहत ले तैं चिंता मत कर। मुनीम जिहाँ जाथे, रिश्ता ला उहाँ फिक्स करके आथे। आज तो शादी ला मैं फिक्स करवाइस के रइहाँ, लेकिन तहूँ ला मोर दाना पानी के ध्यान देहे बर लागही। तोर चुलमाटी के दिन एक ठा देसी अउ बारात के दिन मउहा के पाउच मोर बर जोगा के रखबे। अगा मुनीम, हमन के रहत ले तैं चिंता मत कर, तोला दाल वाला ला कहे बर नी लागे। तैं हमर दाल वाला संगी के शादी ला बस फिक्स करवा, तोला पूरा मउहा दारू म नहा देबो। ए साल कसनो करके हमन ला दाल वाला के बारात जानाच हे। अगा मुनीम, तैं चिंता मत कर, मोर शादी ला बस तैं फिक्स करवा, फुल जुगाड़ रही तुमन बा। अउ दाल वाला, हमन बर जुगाड़ करबे कि नहीं? हमन दारू वा नी पियन त कम से कम हमन बर माजा, स्प्राइट नी तो थम्स अप के जुगाड़ कर देबे। अरे ठीक हे ना यार बारूद, पहिली मोर शादी के रिश्ता ला तो फिक्स होन दे भाई। तोर शादी के रिश्ता फिक्स होबेच करही, मैं कहि दे हँव ना। लेकिन एक बात के ध्यान रख ले रबे, अगर मोर बर जुगाड़ नी होही ना, त तोर बारात म आतंक मचा दिहाँ। हाँ? अरे यार बारूद, तैं टेंशन मत ले, जानत हँव मैं तोला। तोर बर एक ठा 5 वाला फ्रूटी अउ गोल्डी बा 1 रुपया वाला तीन ठा पप्पू पेप्सी जुगाड़ रही। हाँ? साले दाल वाला, एती रिश्ता फिक्स होय नी पाए, सपना देख मरत हस। पहिली रिश्ता ला तो फिक्स होन दे, तेकर ले गोठियात रबे आनी बानी के। साला करिया, साला कक्का करिया, तोर मुँह ला अगर उहाँ ला तैं बंद करके रख डारेस ना, त तो दाल वाला के रिश्ता एकदम फिक्स हे। अच्छू सही कहत हे बे काका, अपन मुँह ला बंद करके रखबे तो लपर लपर मत मारबे उहाँ ला। हाँ हो ना बे, मैं कहाँ लपर लपर मारथँव? लपर लपर तो ये दाल वाला मारत हे। साला के रिश्ता अभी फिक्स नहीं होए हे अउ सब कोई बर जुगाड़ कर डारत हे। आय काका, कइसे करबे? मुनीम ह रिश्ता ला फिक्स करवा दहाँ कहत हे ना, त मोर मन ह कुलकुल्ला हो गे हे। मोरो शादी होही, त मोर एक झन डौकी आही, मोर बर रंग रंग के खाना पीना बनाही। अउ जब मैं दार बेच के आहाँ, अउ खोल मुतारे हारन ला बजाहाँ, त सट ले मोर डौकी हा आत हस जी कही अउ ना गेट ला आके खोलही। अउ थके हारे मैं हा दाल ला बेच आए रहिहां, त मोर डौकी हा सरसों तेल ला गरम करके मोर गोड़ हाथ ला मसकही। तहां देख ताक के एको दिन तोर घेंचो ला मत मसक दिही। बेटा काका करिया, लपर लपर दाल वाला मारत हे कि तैं हा? हो जाथे कभू कभू मोर से हो जाथे असने असने गलती हा। चाचा दाल वाला चाचा कंटिन्यू लगे रही, मजा आ जाथे हमन ला तोर गोठ सुने मा। हाँ, त मोर डौकी आ जाही ना, त रंग रंग के खाना बनवाहां ओकर करा मोर बा। कोनो दिन पास्ता, त कोनो दिन चाउमीन, त एको दिन अंडा के आमलेट, अउ एको दिन जादा कछु खाए के शौक लाग गे, त थार मझनिया ओकर करा चीला बनवा दे। त एको दिन आधा रात के उठा के ओला अंगाकर रोटी थोपवा दे। एको दिन बड़ा, एको दिन भजिया, त एको दिन समोसा बनवाहां। अउ जे दिन तुमन घूमे आहा हमर गा, ओ दिन नद्दा छनवाहां। सब के सब बैठ के खाबो कुरुम कुरुम, कतका मजा आही। अरे अच्छू, तोला का होगे भाई, ते काबर बगियाए हस? आ यार दाल वाला, मोला अत्ती कस के उल्टी लागत हे, अउ कतका दूर बचे हे तेला बतावा। वाह ला अच्छू मियाँ, ये दे बस पहुँच गई सोनाखान। हाँ, हाँ, पहुँच गए हैं। ये दे दी हरे लड़की वाला मन के घर। चला जल्दी उतरा गाड़ी ले। अगा मुनीम, मैं का का गोठियाहां, मोला समझ नहीं आथे, डर लागत मोला। अरे दाल वाला, तैं चिंता मत कर, मैं हवं ना। आओ बेटा दाल वाला, सबसे पहली जे बाबू पिला आही ना, ओकर तैं पाँव परबे, काबर कि ओह लड़की के पिताजी ए। ओकर बाद धीरे धीरे मैं तोला समझात जाहां कि आगे का होही तेला। बस मैं तोला कहत रहिहां, तसने तैं करत जाबे, तहां तोर रिश्ता फिक्स। बस ओतके करना हे ना गा? हाँ। जाबे करिया जा, जल्दी, तोर ससुर आगे, पाँव पर। हाँ, हाँ, ए दाई, रिश्ता पक्का होना चाहिए, जात हां, जात हां। पाँव परत हां बाबूजी। या, खुशी रा बेटा, खुशी रा। कहाँ के आ गा, बने संस्कारी लागत हवा? हमन हा जांजगीर जिला के पामगढ़ से आए हन। इहाँ कइसे आए हा जी? या, मोर शादी बर तो तोर बेटी ला देखे आए हन गा। मोर बेटी? या, मोर तो शादिये नी होहे गा। त मोर बेटी कहाँ ले आही? मैं ह यादव पारा के आ गा, इहाँ ला दूध अमराए आए हां। दुकालू कहे रहिसे, हमर इहाँ सगा पहुना देखे आही, त ओमन बर दूध चाय बनाए बर सुबह कन दूध पहुँचा देबे कहे रहिसे, ओकरे बर देहे आए हां। भाग साला डोकरा एकरा ले, पहिली ले नी बताना रहिसे कि दूध पहुँचाए आए हां इहाँ ला। आओ साले करिया, जेकर पाथस तेकर पाँव पर देथस। लड़की के दाई ददा मन तो अंदर म हे। हाँ? त अगला वीडियो पार्ट 2 आही, तेमा लड़की के दाई ददा के पाँव पर लेबे। मिथिलेश नवरंगिया आमा कोनिया, भैया रोशन, गजेंद्र, वगेंद्र अउ हेमंत। आमी, लाडो, शुभू। गजेंद्र कुमार निर्मलकर। सिम्मी महंत। राजू भाई। लक्ष्मण देवांगन कटगी से। नेम सिंह राजपूत कवर्धा से। संदीप बारले दुर्ग से। लता साहू रायपुर से। मनीष वैष्णव धमलपुर से। विजय साहू सरिया। सोनू साहू उरकुरा रायपुर। कैलाश धुरी तखतपुर, ललित कुमार बलौदा बाजार, राजेश्वरी ठाकुर धरमबांधा, देव बघेल चकवे से। त संगवारी हो, जेला मोर व्हाट्सएप ग्रुप से जुड़ना होही, तेकर लिए लिंक कमेंट बॉक्स में हे, अउ मोर हिंदी चैनल ला भी सब्सक्राइब कर दिहा, ओकरो लिंक कमेंट बॉक्स में हे। वाला मियाँ, नया वीडियो पार्ट 2 में मिलेंगे रे बाबा, जय जोहार।